हमार रखवार भइल राजा त लागे डर ई देवर करी घात ये पिया दिन रात रहे छतिए पर हाथ ये पिया। खेसारी भाई हमार भाई हैं। वहाँ के अगर कुछ यूट्यूब पर सुने में अच्छा लगल तो कहले कि भाई जी अच्छा लागत, बोले कि तब गा। खेसारी भाई भाई हैं आजीवन। हमारे जौन गाना हुआ के अच्छा लगे वहाँ गा सकेले। कौन कौन गाना अभी वहाँ के राउर गइले? दिल ना लगई हा कि अब जा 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 जान भूला जाई हा और सैया के साथे अपना ससुरा में जाई के धो दिहलु लभ सब डब से नहाई के। इसमें सनी पांडे बारे बलिया जिला घर है गरीब पूरा छौले बारे। शिष्या में अनुपमा यादव बारी तब वो जहाँ बारी एकदम अथी बारी। हम ढेर लोग का शीशा अथी ना मानिले जे लायक होला मेहनत वही पर करे के चाहिए जे लायक बा करम जइए वो तो जइया मन करे के मन के ऊपर बा तो वो हीरो के काम ना करब जे काम करब विलेन के काम करब। मतलब विलन का है, हीरो का है ना। ऐसा ही अच्छा एगो चीज देखल गइल बा कि अक्सर जी गायक बा बड़ा बड़ा बाल रखेला, गमछा उमछा लगावेला, रउआ एकदम साउथ हीरो के तरह एकदम नजर आ रहल बनी, एकर का वजह? हमें से ना रखिले कि गावे के बेरा बाल ना नु गाई गावे के बेरा रौरे गावे के पड़े खूब बढ़िया बाल रख लिया गावे के बेरा चिन्हा जाए कि हम का तो वहाँ बाल झोरला से होई अपन गायकी बढ़िया रखे चाहिए बाल से कुछ ना हो। कार मैं ब्रजेश कुमार मिश्रा और आप बिहार उजाला देख रहे हैं और आज हमारे साथ जो मेहमान हैं वो भोजपुरी जगत में एक ऐसा पहचान बना चुके हैं, जब जब कलम उठाते हैं एक इतिहास बनाते हैं और आज भी करोड़ों दिलों पे राज करते हैं। नाम है अजीत हलचल और आज खास मुलाकात, बहुत बहुत स्वागत है जी। आपके भी धन्यवाद और वह चैनल के भी बिहार उजाला के भी जितना श्रोता लोग बानी सबका को हम एजा से प्रणाम करते हैं। शुरू में मेरा पहला सवाल ये रहेगा कि स्टार्टिंग के दिनों में कब से शुरुआत हुआ इस भोजपुरी के क्षेत्र में? मैंने स्टार्टिंग मान ली हम 3 क्लास में पढ़त रहे तो मैंने 33-34 बरस उम्र हमार हो गई। हम 9-10 बरस के होखब तब से मैंने मान ली 23-24 बरस हो गई। शुरू से यह इच्छा रहे यही क्षेत्र में जाए के कि कहीं और भी इच्छा रहे? इच्छा मैंने मैंने गीत संगीत से लगाव रहे मैंने गाना गावे में अच्छा लागत रहे लेकिन हम ही ना सोचले नहीं कि हम गायक बनब। लेकिन धीरे धीरे परिस्थिति ऐसा होला कि धीरे धीरे आदमी चल रहा जब आइल तो मन से बा काहे कि हम कोनो काम आज ले अधूरा मन से ना करनी। हमार मानल कि कोनो काम या तो मत कर तो करो तो पूरा मन से कर। तो अपना श्रोता के आशीर्वाद से माई बाबू के आशीर्वाद से ठीक बनी जा चलत है। हर परिवार के लोग के भी ये इच्छा रहे कि बाबू गीत संगीत में जास या कुछ और इच्छा रहे? ना घर परिवार में केहू के इच्छा ना रहे कि हम गायक बनी। सबकर इच्छा रहे कि पढ़ लिख के पर्सनली हमारे बाबा के इच्छा रहे कि पोता हमार वकील उकील बने लेकिन ये तो सोचिए न सकेले और पोता कतना पढ़े में तेज बड़े कैसन बड़े पोता न जानते रहे। तो हाँ तो बाबा के सपना तो पूरा ना भइल लेकिन तब वो ढेर बा गांव जवर के नाम होता जिला के नाम होता कम नहीं कहे। अभी तो ठीक बा लेकिन शुरुआती दौर में जब गावल शुरू कैला होके तो घर परिवार के लोग में इना होत हुई चर्चा कि बाबू ई का शुरू कर दिले बड़ा? केहू कहत ना रहे लेकिन सबे दुखित रहे मने मने सबे दुखित रहे। लेकिन जब हमरा में हो गई कि करे के बाद तब लोग का कहता उससे कोनो मतलब नहीं। बेसी दुख हमारा खुद माई के रहे खुद हमारा पापा का रहे लेकिन आज कहीं ना कहीं मन में ये बात के संतुष्टि बा कि माई हमार तभी दुनिया में बारी ना लेकिन अगर कहीं से देखत हुई है तो आज वो दुखित ना हुई है भले वो घड़ी हुई है लेकिन आज दुखित ना हुई है कि लड़का हमार का मने आज जहाँ हुई है खुश जरूर हुई है। तो शुरू से ही गाना गावत रहने की लिखतो रहनी गाना? ना गाना हम कोनो कवि थोड़े हैं। गाना हमारे गुरुजी बहुत बड़ कवि रहे गाय के संग संग कवि रहे। हमारे गुरुजी के गीत भरत शर्मा जी से लेके मनोज तिवारी तक ले किए नइखे गवले सब। हिंदी फिल्म में भी हमारे गुरुजी के गीत बा तो माने बहुत अथी बा। तो उनके गुरुजी के लिखल देखले बानी जस माने कैसे गुरुजी गाना बनाई तो ओकर एगो यही लाइन में आदमी बात तो गीत उत हम माने राइटर ना ही का पैसा हम ना लीले चाहती। हम अपना खातिर गीत कबो कबो लिखी ले
जैसन मार्केट में चाहेला। खेसारी भाई हमार भाई हैं, वहाँ के अगर कुछ यूट्यूब पर सुने में अच्छा लगल तो कहले कि भाई जी अच्छा लागत, बोले कि तब गा दी। ना तो स्पेशल गाना ना लिखल कि मने काहे कि हम राइटर हइले नहीं, काहे कि हम स्वयं हम गायक हैं। लेकिन ई नाम एगो लागेला कि खेसारी लाल के राइटर अजीत हलचल जी, मतलब ऐसा यूट्यूब पे सर्च कीजिएगा तो आ जाएगा। उ ठीक बा कहे खातिर उ ओसे केहू के मुँह छेकाई थोड़े, लेकिन राइटर जे बा उ स्पेशल राइटर बा। हमनी के 300 दिन अपन गौनइये में बानी जा, एही में लागल बानी जा। आ खेसारी भाई भाई हैं आजीवन। हमर जौन गाना हुआ के अच्छा लगी वहाँ के गा सकेले। कौन कौन गाना अभी वहाँ के रह गई? अब याद नहीं कि अब गाना दो चार गो में गाना तो बहुत गौले बानी। अब एगो जैसे गाना वहाँ गौले बानी कि दिल ना लगई हा फेर जन अइहा कि अब जा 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 जान भूला जइहा। यही टाइप के जौन गीत बा यही टाइप के बा। गाना काफी बाजल बाड़ी सन, मार्केट में आजो बाजा तारी सन, एकदम छाप छोड़ले बा। और कौन कौन गाना रहले जौन खेसारी जी गइले बनी? बहुत गाना। एगो गीत कैसे रहे कि हर सैया के साथे अपना ससुरा में जाई के धो दिहलु लभ सब डब से नहाई के। ई रहे एगो और कोनो अरे दही के नदिया के तोहरा बिलार रखवार भइल राजा त लागे डर ई देवर करी घात ये पिया दिन रात रहे छतिए पर हाथ ये पिया। ये सब तमाम सुपरहिट गाना रुआ एकदम लिखले बनी। हम का लिखले बा सब माई के कृपा बा। पूरा मार्केट में चर्चा बा। बढ़ले बा। उसी से भी बा लोग जौन अच्छा खासा ए बेरा नाम शोहरत कमाता लोग। ई तो खुशी होला कि जे बा जैसे शीश में सनी पांडे बारे बलिया जिला के घर है गरीब पूरा छौले बारे। शिष्या में अनुपमा यादव बारी, तो वो जहाँ बारी एकदम अथी बारी। हम ढेर लोग के शीशा अथी ना मानिले जे वो लायक होला, मेहनत वही पर करे के चाहिए जे वो लायक बाटे। अब वही गाड़ी के धक्का देहल जाला जौन जौन चालू हो जा। हाँ अभी ना कि अब जौन हम इंजने नहीं के ओकरा के धक्का दे के का करे। ये बा अभी गाना कौन कौन आ रहल बा? गाना तो अब बतावे ला गाना तो बता ना सकेले, जैसे कि चोरी हो जाई हो एगो तो। लेकिन गाना एगो आई बहुत जल्दी। वो गाना अभी हम प्रोग्रामों में नहीं गौले। एगो सैड सॉन्ग आई बहुत बढ़िया बहुत जल्दी रिकॉर्डिंग हो गई बा। अब टाइम ते गड़बड़ा जाई। ना सावन 1 महीना इंतजार करे के बा। हाँ खेसारी भैया गीत के गौले बनी। ओकरा के 1 महीना हम अब गौनई में ना गए काहे कि अब मान ली अब हम गा दी के उठा के गा दे तो फिर जे गौले बा ओकर मेहनत डार हो जाए। तो अतना तो करही के पड़ी भाई के। अच्छा एगो चीज देखल गइल बा कि अक्सर जी गायक बा बड़ा बड़ा बाल रखेला, गमछा उमछा लगावेला, रउआ एकदम साउथ हीरो के तरह एकदम नजर आ रहल बनी, एकर का वजह? हमें से ना रखिले कि गावे के बेरा बाल ना नु गाई, गावे के बेरा रौरे गावे के पड़े। खूब बढ़िया बाल रख लिया, गावे के बेरा चिन्हा जाए कि हम का तो वहाँ बाल झोरला से होई। अपन गायकी बढ़िया रखे चाहिए, बाल से कुछ ना होला। हालांकि कलाकार लोग के शौक है। देखल गइल बा कि एकदम बड़ा बड़ा बाल रखेला लोग पूरा एकदम तो अभी तो ठीक बा, अभी बजाय नहीं। एकदम साउथ लुक में बरुआ एगो हीरो के तौर पर नजर आवता नहीं। अक्सर देखल गइल बा कि भोजपुरी में गीत गावत गावत हीरो भी लोग बनल बा, राउर कायम बा? एम तो सबकर जे गीत संगीत में आवेला तब हम आए फिल्म के बारे में झूठ का कहीं सोचले नहीं कि हाँ क्या कि लेकिन जे ये घड़ी अक्सर जे आता सबका मन में नया गौनिहार केहू से पूछम न तू का चाहता तो एक गो एम बाकी पवन सिंह खेसारी लाल के दाब के हम आगे हो जाए एकदम लागी फिल्म बनावे। तो हमारा हमने के रोज फिल्म में 300 दिन प्रोग्राम बा, रोज फिल्म में बने जाए हमने के। हमने के अब लोग ना देखब जाए तो उनके ना जियब जाए। हमने के रोज दर्शक चाहिए, रोज प्रोग्राम चाहिए, रोज गावे के चाहिए। अगर 2 दिन लगातार प्रोग्राम ना है तो हमने के टेंशन हो जाए कि मार्केट दबता का। तो हमने के ये बात पर ज़्यादा ख्याल रहेला। फिल्म में जैया मन करी होई फिल्म करम जइया वो तो जइया मन करी कि मन के ऊपर बा
तो वो हीरो के काम ना करब, जे अब काम करब विलेन के काम करब। मतलब विलन का है, हीरो का है ना। ऐसा ही सब कोई हीरो बनल चाहेला कि पर्दा पर आए हीरो बने। विलेन वाला हम जहाँ किरदार जानी, लेकिन हीरो के काम ढेर लोग कर दी, लेकिन विलेन वाला काम सबका संग ना है। तो कोई फिल्म करब तो विलेने के रोल करब, ई कौन सोच। सी के फिल्म में मौका मिलल विलन के रोल करे के वो बेरा? ऊ तब जहिया रोल करम तो लोग जानता कि केकरा फिल्म करम, हम नाम काहे के धर जी, अब सभे जानता। माने आवे वाला समय में दर्शक का इस चीज का इंतजार करो कि बड़ा पर्दा पर वो नजर आए। होई बहुत जल्दी, लेकिन उहे जन कहनी जन मन में बा कह देना, अब जहिया होखो, लेकिन एक उम्मीदों कल जा सकेला, जहिया 10-15 दिन के हमें टाइम मिल जाए तहिया हो जाए। अच्छा, ई बेरा के समय में जोन गाना हो रहल बा, लोग बड़ा आरोप लगावता भोजपुरी पर कि भोजपुरी में एकदम अश्लीलता फुहड़ता ये लोग परोस देले बा लोग। ढोंड़ी चोली के अलावा ये लोग कुछ और आगे बढ़े के चाहते नहीं खेलो। जी आरोप लगावता उ बहुत, बुझी कि वो अपने आप से अपना जिंदगी से बहुत दुखित बा उ। पर व्यूजो जाता बड़ा बड़ा। ना उ जे आरोप लगावता ना, बुझी कि अपने जीवन से हार गइल बा, अब ओकरा मने नहीं कर जिए के। आ बहुत बड़ बेरोजगार आदमी बा, ओकरा कोनो कामे धामे नहीं के, वो यही में अपन टाइम पास करता। आरोप लगावला मने अच्छा ढोरी चोलिया लगावल वालो तो भरतो शर्मा के तो गाना आवते बा, त काहे नहीं कि उनको लोगों मिलियन में गाना सुन के कह दे ढोरी चोलिया लोगावा नी गाना लोग सुनता, तो शर्मा जी वाला गीतवा सुन के मिलियन में कह देवे, तो उनकर मन महीना 2 महीना हो तो 7,000 8,000 उनका मने भरत शर्मा के जे राष्ट्रपति पुरस्कार पौले बा, आ ओकरा 8,000 व्यू होके के चाहिए 2 महीना में गीत के। तब अब सुनबा उहे तो लोग गाई का उहे न गाई, वो ठीक जन गाओ तरह से ठीक गाओ तरह से, केहू भीख ना नु मांगी निमन गा के। अच्छा, अभी के दौर में रुआ केकर गाना सुना नहीं ज्यादा श्रोता के तौर? अभी तो सुने में अब केकर केकर नाम बताए, हम सबसे फेवरेट सिंगर हमार भरत शर्मा जी, काहे कि बचपन से आदमी उनका सुन ले बा। आ अगर गौनई में केहू के सुने के होला पर्सनली, तब हम दुगोला के 2 आदमी के जेका जेका संग हम गाइले ओकरे सुनबो करिले, कुंवर जी आ अभियंता जी, ये 2 आदमी के हम मने मने सुनिले। अलग अलग सबकर अंदाज बा, कुंवर जी के वो अलग अंदाज बा, अभियंता भैया के अलग अंदाज बा। अगर गौनई में पुरानका के बात आई तब पुलिस चाचा के हम गाना सुनिले। ई 2024 का अभी जोन चल रहल बा एमे के एमे मतलब अभी पवन सिंह बड़ान चाहे और भी तमाम कल्पना जी बड़ी, शिल्पी राज बड़ी, शिवन एक आदमी स्टार बा खेसारी लाल यादव, तब दूसरा का सुने का बा। अब कौन भाई, तो भाई जे निमन बा ओकरा के निमन हम निमन का कहम, माने उ निमन बोलले बारे तुमका के, अब निमन के निमन कह के अब झूठो के निमनो शब्द बाउर हो जाए। उ निमने बारे भगवान उनका के निमने बनौले बारे, तब उनका के निमन कहेला हमनी के नहीं, उनका के भगवाने जेकरा के माइए निमन बना के भेजले बारे। तो कहीं ना कहीं पवन पवन सिंह जी खेसारी भाई ये लोग माने निमन बा तबे लोग के दिल में बा, बाऊ रही तो लोग के दिल में ना रहे। अच्छा, अभी जोन रुआ गाना गावेनी सब आपन आपन लिखल ही गाना गावेनी या अदर के भी लिखल गाना गावेनी? माने कथा प्रसंग जौन गाइले चाहे पुरानका गीत जौन हुई अपना गुरु जी के लिखल गाइले, नयका जितना गीत गाइले आपन। एगो हमार बड़ भाई बानी फौज में बानी विष्णु विशेष, वहाँ के नाम है बक्सर जिला घर। आ एगो भोजपुरी के बहुत बड़ स्टार गीतकार सोनू सिंह संग दिल, जे हमरा गुरु भाई के लड़का हैं, हमारा गुरु भाई हैं, हमारा गुरु जी के चेला लड्डू सिंह जी उहे के लड़का है। तो संग दिल जी के गीत हम गाइले बस, और ही केहू के गीत लिखल हमरा अच्छा मने मने अपना एगो चॉइस होला, तब हमारा जचबे ना करल। एगो एगो गीत एगो हमार चेला हमें श्याम बाबू यादव, उनका गीत एगो हम गौले रहनी घड़ी परत नइखे भोर लोर से भींजेले जवानी, तो वो हाँ तनी सुना। इकलौता वो गीत एगो चेला के अपने गौल। अरे माँ में माटी लागल भइल सा
दिन फांसी लागल तू का जनब ए राजा जी दुनो अखिया रहेला जागल परत नइख भोर परत नइख भोर लोर से भींजेले जवानी बिरह के आग में फुकात रोजे बानी। यह चलिए, बहुत अच्छा लागल रुआ से मुलाकात करके, बातचीत करके। अंत में तमाम दर्शक जो रुआ के बहुत ज़्यादा प्यार आशीर्वाद करता, तो जनता के का बोले? जनता से हम ये कहब कि जौन बानी रौरे सब बानी हमनी खातिर आ जैसे दुलार प्यार दे तनी ऐसे बढ़ जाओ घटाइब सभे मत बस ना तो जइया घटा देव सभे तो हमनियों के बुझे कि जिंदगी वो दिन समाप्ते बोल दिए। ये हमारे साथ थे अजीत हलचल जी, और इन्होंने जब जब कलम उठाया है एकदम इतिहास रचे हैं, लाखों करोड़ों दिलों पे राज करते हैं। और इनके गाने खेसारी लाल ने भी गाए हैं जो कि सुपर डुपर हिट रहे हैं। और आज हमारी खास मुलाकात हुई और बातचीत हुआ। यह बातचीत आपको कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइएगा, और वीडियो के अंत तक बने रहने के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।